त कोन कोन संगवारी मन ला सिंपल तरीका के केक बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आज मैं हर आप मन ला बहुत ही आसान तरीका ले केक बनाए बर बताहूँ संगवारी हो। त ये केक म ना तो आप मन ला तेल, बटर, घी, कुछ भी चीज डाले के जरूरत नहीं है संगवारी हो। ए हर मात्र दू से तीन चीज म बन के तैयार हो जाही, ओ भी घर म रखे कुछ ही सामान ले। अउ जब मन करिस, ये आसान से रेसिपी ला आप मन लइका मन बर या फिर जब आप मन ला केक खाए के मन करत हे, त ये रेसिपी ला आप मन बना सकत हव। ए हर बहुत ही इजी तरीका ले बन के तैयार हो जाथे, ओ भी बहुत ही कम खर्च में। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि आज के हमर जो केक हे, ओहर कत्ता ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार हो हे, अउ वो भी एकदम परफेक्ट तरीका से। त आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करव अउ एकदम परफेक्ट तरीका से सूजी के केक ला बना के तैयार करव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त सूजी के केक बनाए बर सबले पहले हमन ला बर्तन में चाहिए होही शक्कर। त इहाँ मैं हर ये आधा कटोरी के करीब शक्कर लेत हौं। त मैं हर आप मन ला एक पाव केक के हिसाब से ये सब मेजरमेंट ला बतात हौं। त वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा रख सकत हव। त आज मैं हर आप मन ला केक बनाए के सबले आसान तरीका बतात हौं संगवारी हो, जेमा आप मन ला पिसे हुए शक्कर के भी इस्तेमाल नइ करना हे। इहाँ आप मन साबुत शक्कर के ही इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो, अउ एकर ले ही काफी अच्छा केक बन के तैयार होही। त अब हमन एमा डाल देबो आधा ग्लास के करीब दूध। त इहाँ आप मन ला सबले खास ध्यान रखना हे संगवारी हो कि दूध ला आप मन ला एकदम गरम ही लेना हे, तभे आप मन के जो केक हे ओहर बढ़िया बन के तैयार होही। अउ एकरे साथ में जब आप मन एमा गरम दूध ला डालहू ना, त शक्कर ला घोले म भी आसानी होही। त अब हमन एला बढ़िया से घोल लेबो। त ये केक ला जब आप मन ट्राई करहू ना संगवारी हो, त आप मन मात्र 10 से 20 मिनट में एला बना के तैयार कर सकत हव। ए हर काफी इजी रेसिपी हे। अउ आप मन हमेशा मोर करा कमेंट बॉक्स में पूछत रहथव कि केक बनाए के सबले आसान तरीका मैं हर आप मन ला बताऊं। त आज मैं हर आप मन ला बहुत ही आसान तरीका ले केक बनाए के रेसिपी बताए हौं संगवारी हो, जेला आप मन जरूर ट्राई करके देखो। त शक्कर ला बढ़िया से घोले के बाद अब हमन एमा डाल देबो सूजी ला। त इहाँ आप मन ला बारीक वाला सूजी के इस्तेमाल करना हे, जो राशन वगैरह के दुकान म मिलथे ना संगवारी हो, उही वाला। अगर आप मन करा मोटा वाला सूजी होही, त आप मन ओला एक बार मिक्सी म पीस लेहो, ओकर बाद आप मन एला इस्तेमाल कर सकत हव। त इहाँ मैं हर 1.5 कप सूजी के इस्तेमाल करत हौं। त एला भी हमन एमा बढ़िया से घोल लेबो। त अभी ये जो घोल हे, ओहर बहुत ज्यादा पतला दिखत हे, पर जब आप मन एला इसने छोड़ के रख देहू ना, त सूजी जो हे, बहुत ज्यादा गाढ़ा होए लगथे संगवारी हो। त ओकरे बर आप मन ला एमा घबराना नइ हे। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला 10 मिनट बर ढक के रहे देबो, जेकर ले सूजी हर बढ़िया से फूल जाही। अउ तब तक हमन केक बनाए बर आगे के तैयारी कर लेथन। त केक बनाए के पहले आप मन ला सब चीज ला इसे तैयारी कर लेना हे संगवारी हो, काबर कि इनो सोडा डाले के बाद, बाद म बिल्कुल भी ओमा समय नइ रहे संगवारी हो। त ओकरे बर ये काम ला आप मन ला पहले ही करना हे। त अब आप मन जे भी बर्तन में केक बनात हव, ओमा हल्का से इसे तेल डाल लेहो। अउ एकरे साथ में एमा थोड़े से आटा या फिर सूखा मैदा छिड़क के एला बढ़िया से इसे लगा देहू संगवारी हो सब तरफ। एकर ले आप मन के जो केक हे, ओहर केक टिन म बिल्कुल भी नइ चिपकय। अउ कोशिश करहू आप मन सिल्वर वाला बर्तन लेहे के, ओमा केक जो हे काफी इजीली निकल जाथे अउ बहुत ही बढ़िया ओमा बन के तैयार होथे। वैसे अगर आप मन करा सिल्वर बर्तन नइ होही, त आप मन एमा स्टील या फिर अपन सुविधा के हिसाब से कोई भी बर्तन ले सकत हव। एकरे साथ में आज हमन एला बनाने वाला हन कढ़ाई में। त इहाँ मैं हर कढ़ाई ला बढ़िया से गरम कर लेहे हौं। त आप मन ला ये जो दू काम हे, ओला पहले ही करके रखना हे संगवारी हो। एकरे साथ में हमर सूजी वाला बैटर ला रखे भी 10 मिनट हो चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर बैटर जो हे, पहले ले काफी गाढ़ा हो चुके हे। त एहर एकदम परफेक्ट तरीका हे केक बर। पर अगर आप मन के घोल हर अउ भी ज्यादा गाढ़ा हो जाही, त आप मन ओमा थोड़े से दूध डाल के ओला पतला कर लेहो। अउ अगर आप मन के घोल हर थोड़े पतला रही, त आप मन ओमा थोड़े से सूजी अउ मिला सकत हव, जेकर ले आप मन के घोल हर एकदम परफेक्ट तरीका से बन जाही। त अब आप मन ला ये स्टेज म डाल देना हे थोड़े से फ्लेवर बर एसेंस। पर मैं हर डाले बर भूल गए रहें संगवारी हो, त ओकरे बर मैं हर बाद में एमा एसेंस ला डाले हौं। अउ अब हमन डाल देबो एमा मेन चीज, अउ वो हे इनो। त आज हमन केक ला इनो ले बनात हन संगवारी हो, जेकर ले आप मन ला कोई भी तामझाम करे के जरूरत नइ हे कि कत्ता एमा बेकिंग पाउडर लेना हे, कत्ता एमा बेकिंग सोडा लेना हे। इनो ला तुरंत काटव अउ एक पैकेट ला एमा डाल दव। एकर ले आप मन के जो केक हे, काफी जल्दी बन के तैयार हो जाही। त आप मन ला एमा खाली लेमन फ्लेवर वाला ही इनो के इस्तेमाल करना हे संगवारी हो। एकर ले आप मन के केक म काफी अच्छा स्वाद आही। अउ अगर आप मन एमा बेकिंग पाउडर, बेकिंग सोडा डालत हव, त एमा 1 चम्मच बेकिंग पाउडर अउ आधा छोटे चम्मच बेकिंग सोडा के इस्तेमाल कर सकत हव। ओकर ले आप मन के केक जो हे एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होही। त इनो डाले के बाद एला हमन ला ज्यादा फेंटना नइ हे, एला हमन ला खाली हल्का हाथ ले मिलाना हे संगवारी हो। अगर आप मन एला ज्यादा फेंट देहू ना, त फिर आप मन के जो सूजी के केक हे, ओहर बहुत ज्यादा टाइट बन के तैयार होही। त एहर नरम केक बनाए के सबले इम्पोर्टेंट टिप्स हे संगवारी हो, एला आप मन जरूर फॉलो करहू। अउ अब लास्ट में हमन एमा डाल देबो थोड़े से फ्लेवर बर वनीला एसेंस। त आप मन एमा अपन पसंद से कोई भी एसेंस के इस्तेमाल कर सकत हव। त एसेंस ला आप मन ला पहले ही डालना हे संगवारी हो, मैं हर भूल गए रहेंव, ओकर बर मैं हर एमा अभी डालत हौं। त अब हमन घोल ला केक टिन में डाल लेबो। त इनो डाल के आप मन केक बनाहू ना, त ओहर ज्यादा नइ फूले संगवारी हो, ओहर जत्ता हे ओत्ते ही रही। त ओकरे बर आप मन ला केक टिन में एला बढ़िया से भर देना हे, काबर कि इनो वाला जो केक होथे, ओहर ज्यादा बर्तन ले बाहर नइ आए संगवारी हो। अगर आप मन एमा सोडा वगैरह के इस्तेमाल करत हव, त आप मन घोल ला केक टिन के आधा ही भरहू, काबर कि ओहर फूल के डबल हो जाथे। त अब हमन चलथन एला बेक करे के प्रोसेस म। त कढ़ाई हर तो काफी अच्छा गरम हो गे हे। अब हमन एला पकाए बर कोई भी ऐसे टाइप के स्टैंड ले लेबो। अगर आप मन करा ये वाला स्टैंड नइ होही, त आप मन एकर जगह कटोरी वगैरह के भी इस्तेमाल कर सकत हव। अउ अब हमन एमा केक टिन ला रख के एला मीडियम आंच म कम से कम 20 से 25 मिनट बर एला ढक के पके देबो। त कांच वाला ढक्कन में जो बीच म छेद दिए रथे, ओला आप मन कोई भी पेपर वगैरह ला पैक कर देहू संगवारी हो, त एकर ले अंदर के जो भाप हे, ओहर बाहर नइ निकलही। त केक ला पकत पूरा 25 से 30 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर केक जो हे काफी अच्छा से पके हे। त अब हमन एला ऐसे टूथपिक डाल के चेक कर लेबो। त ये देखो, केक जो हे टूथपिक म बिल्कुल भी नइ लगत हे। एकर मतलब हमर केक हर एकदम परफेक्ट तरीका से पके हे। अगर टूथपिक म केक हर लग जाही, त आप मन ओला 5 से 10 मिनट बर अउ पका लेहू। अउ जब केक ह पूरा से बढ़िया से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एला प्लेट म निकाल लेबो। त एला आप मन ला पूरा ठंडा करना हे संगवारी हो, जेकर ले आप मन ला एमा चाकू वगैरह डाले के भी जरूरत नइ हे, एहर आसानी से निकल जाथे। त देख सकत हव, हमर सूजी केक हर कत्ता बढ़िया से लगत हे। आप मन एला देख के बिल्कुल भी यकीन नइ होही संगवारी हो कि एला हमन सूजी ले बनाए हन। एकदम परफेक्ट तरीका से हमर केक हर बन के तैयार हो हे। त एला तो मोला बिल्कुल भी काटे के मन नइ करत हे संगवारी हो, एहर देखे म ही अत्ता अच्छा लगत हे। त ऊपर ले हमन थोड़े से ड्राई फ्रूट्स ले सजा लेथन। अउ अब मैं हर आप मन ला एला काट के भी दिखात हव। त एला काटे म एकदम बर्थडे वाला फीलिंग आत हे मोला संगवारी हो। त देख सकत हो संगवारी हो, हमर सूजी केक हर कत्ता बढ़िया से बन के तैयार हो हे, अउ अंदर तक एकदम परफेक्ट तरीका से पके हे संगवारी हो। कहीं भी जगह हमर केक जो हे जले वगैरह नइ हे, एकदम परफेक्ट तरीका से पके हे संगवारी हो, वो भी एकदम स्वाद के साथ में। त आज आप मन सूजी के केक ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। अउ साथे म एहर मात्र 50 रुपए के खर्चा म बन के तैयार हो जाही। त आप मन ये झटपट रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो, लइका ले लेके सियान तक एला बड़े चाव से खाही। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।